लाइव टीवी देखे बर हमर वेबसाइट news36live.com म आवा अउ नोटिफिकेशन ला अलाउ करव। जय जोहार। ब्रेक के बाद एक घाव फिर स्वागत है आप मन के, आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़ में। और जैसे कि आप मन ला बतात हन, बिहनिया ले हमन लगातार आप मन ला खबर देखात हन, जगह जगह तीसर चरण अउ अंतिम चरण के जो मतदान चलत हे, ओमा का स्थिति हे, ओकर से आप मन ला अवगत करात हन। अब तक हर क्षेत्र ला देखा जाए तो लगभग 55 से 60 प्रतिशत के मतदान हो चुके हे अउ मतदान ह लगभग 3 बजे तक जारी रही। लोगन मन बढ़िया बढ़ चढ़ के ए मतदान म हिस्सा लेवत हे अउ लोगन मन बहुत उत्साह के साथ, चाहे महिला हे, चाहे पुरुष हे, बुजुर्ग हे, युवा हे, सबके सब ये चुनाव के तिहार म अपन हिस्सेदारी निभावत हे। बाकी मोंगरा क्षेत्र के बात करबो त बाकी मोंगरा क्षेत्र कोरबा जिला के काफ़ी अच्छा मतदान उहाँ चलत हे, शांतिपूर्ण तरीका ले मतदान चलत हे, लोगन मन बढ़ चढ़ के मतदान करत हे अउ कड़ा सुरक्षा व्यवस्था हेवय, कड़ा सुरक्षा व्यवस्था के बीच म मतदान जारी हेवय। कटघोरा क्षेत्र के अंतर्गत आथे बाकी मोंगरा। बाकी मोंगरा के जवाली गांव म ए समय हमर संवाददाता खड़े हुए हे अउ उहाँ से आप मन ला हमन जानकारी देवत हन। लोगन बढ़ चढ़ के मतदान करत हे, बढ़ चढ़ के अपन हिस्सेदारी लोकतंत्र म निभावत हे। आवा, ज्यादा जानकारी बर चलथन हमर डिजिटल रिपोर्टर मंतराम चंद्रा जी करा। मंतराम चंद्रा जी, जय जोहार। जय जोहार सर। मंतराम जी, ए समय का स्थिति हे चुनाव के? बहुत बढ़िया, अभी मतदान चालू होए हे, यहाँ के आम जनता मन के बहुत ही अच्छा भीड़ दिखत हे। और जैसे कि दिखत हे कैमरा में आप मन ला मैं दिखाए के कोशिश करत हूँ, काफी लंबा तादाद में यहाँ अपन मत के अधिकार के उपयोग कर महिला पुरुष सब आए हैं, ज्यादातर महिला के जनसंख्या यहाँ हे और यहाँ बहुत खुशी से अपन मतदान के फायदा उठात हे। चंद्रा जी, जो युवा मन हेवय, जेमन पहली बार मतदान करत हे, अउ बुजुर्ग मन हेवय, जेन मन, हमन देखत हन कि काफी बुजुर्ग होए के बावजूद भी अपन मत के प्रयोग करे बर पहुंचत हे, ओमन के कैसे प्रतिक्रिया हे, कैसे उत्साह हे? उनके कहना ये, हमन ला 5 साल में एक बार मौका मिलथे, एला अगर गंवा देबो त हमन ला दोबारा पछताए बर पड़ही। तेकर बर अपन मत के उपयोग करत रथे और हमन यहाँ खड़े हन, चाहबो कि आप मन से भी बात करई और मन से कि कैसे उपयोग करत हे। जी। सबसे पहले मैं तो, हमर बीच में एक ठो महिला उपस्थित हे। जी। अपन नाम बताइए आप मन। जमुना बाई। कै बजे से आके खड़े हो वोट देहे बर? 9 बजे। और एकर पहली कै बार मतदान के उपयोग करे हैं आप मन? एक बार। देखत हा, यहाँ महिला पुरुष हे, अभी देखत हन आप मन के बीच में दिखाबो। जी। नवयुवा जो लगत हे फर्स्ट टाइम अपन मत के उपयोग करे, ओमन से भी आप मन से मुलाकात कराबो। जी। आप मन मतदान के उपयोग करे बर आए हा, अउ एकर पहली भी मतदान करे हे कि नहीं? ना, फर्स्ट। त जैसे कि एमन पहली बार मतदान करे आए हैं, बहुत खुशी पूर्वक खड़े हैं एमन काफी देर से और अपन मत के उपयोग करे बर इंतजार करत हैं। मंतराम जी, जो युवा साथी मन हेवय, जेन मन पहली बार मत के प्रयोग करत हे, ओमन ले जानना चाहबो कि ओमन ला कैसे लगत हे, ए समय कैसे महसूस होवत हे, पहली बार ओमन मत के प्रयोग करे आए हे तो? आप मन जानकारी चाहबो कि पहली बार मतदान दे आए हैं तो आप मन कैसे अनुभव करत हे? अच्छा सर, फर्स्ट टाइम आए। बहुत ही अच्छा फील करत हन, जैसे कि बता जी। जानकारी दहा सर आप मन ला कि हमर ये कोरबा जिला के अंतर्गत आज दू ठा ब्लॉक मतदान होत हे, जेमा के अंतर्गत हे, जेमा लगभग 146 सरपंच के आज फैसला होना हे। सरपंच चुनाव में जो खड़े हैं, ओकर शाम के रिजल्ट आही। 146 सरपंच मन, 2,13,000 से ज्यादा मतदाता मन अपन मतदान कर और कई जगह से जानकारी लेन त अभी 44-45 मतदान हो चुके हैं, मतदान जारी है। तो मंतराम जी, अभी तक कतका प्रतिशत मतदान के खबर है, कतका प्रतिशत मतदान हो चुके हैं? जैसा कि कि अभी मैं से घूमत आए हूँ और यहाँ भी पता करे हूँ तो अभी तक 44 पर मतदान हो चुके हैं। जी। और अभी भी भीड़ बहुत संख्या में है, तो देख सब मतलब अगर यहाँ जी, तो मंतराम जी, सुरक्षा के का कुछ व्यवस्था है, चुनाव के मद्देनजर कैसे? सुरक्षा के बहुत अच्छा व्यवस्था है। यहाँ कटघोरा और पाली दो ठो अगर कार मिलाया जाए तो लगभग 1000 से ऊपर सुरक्षा कर्मी लगे हुए हैं। जी। जेमा करीबन 48 सुरक्षा अधिकारी लगे हुए हैं, जेपी, एसपी और टीआई रैंक के हावे, और बाकी 1000 तो पुलिसकर्मी ही लगे हुए हैं पूरे ब्लॉक में, जहाँ 146 सरपंच के चुनाव होना है। मंतराम जी, एक चीज अउ आप मन से जानना चाहबो कि चुनाव प्रक्रिया जारी हवे, तो का कोई जगह ले ऐसे कोई खबर आए हवे कि मतदान में कोई प्रकार के परेशानी या कोई समस्या तो नहीं आत हे? बहुत झन से हम बात करे हैं, जहाँ तक अभी करीबन 6-7 बजे चुके हैं, तक संदेशा तो नहीं आए कि कोई झंझट का, बढ़िया शांतिपूर्ण से यहाँ मतदान हो और काफी संख्या में आपने देखा था। जी। लेकिन अपन मतदान के उपयोग करें। मंतराम जी, आप मन के जानकारी बर बहुत बहुत धन्यवाद। आप मन से फिर जुड़बो अउ ज्यादा जानकारी बर, तब तक बर जय जोहार। कोरबा के कटघोरा ब्लॉक म बांकीमोंगरा क्षेत्र ले अभी हमर संग जुड़े रहिन मंतराम चंद्रा जी, अउ जैसे कि बतात रहिन कि काफी शांतिपूर्ण तरीका ले मतदान जारी हवय। लगभग 44% मतदान हो चुके हे, अउ जैसे कि हमन देखेन काफी लंबा लाइन लगे हुए हे, लोगन के काफी भीड़ दिखत हे। तो ऐसे भी अंदाजा लगाया जावत हे कि काफी ज्यादा मात्रा म जो है मतदान होही। अउ हमर युवा साथी मन मेर बात करेन, हमर बुजुर्ग मन ला देखेन, उत्साह के साथ बढ़ चढ़ के ओमन मतदान प्रक्रिया म अपन हिस्सेदारी निभावत हे। कोई जगह ले ऐसे कोई परेशानी, कोई समस्या के समाचार अभी तक नहीं आए हे, अउ बहुत शांतिपूर्ण तरीका ले मतदान ह जारी हवय। बने रहो आप मन हमर संग, देखत रहो आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। अभी बेरा एक ठी ब्रेक के हो गए हे, ब्रेक के बाद फिर मिलबो।